वीडियो की शुरुआत हुई है पाइप लगाने के साथ। पानी भरना था तो मैंने पाइप लगा दिया पहला, और कति 12 का टाइम हो रहा था, फिर लाइट आ गई थी तो पानी चाल गया था। कल कुछ तो मेरी तबीयत ख़राब हो रही थी और कुछ 12 बजे पानी भरना था, तो इतना बुरा हाल हो गया बहुत। थोड़ी देर जाकर भीतर पहला तो कूलर का आगे पसीना सुखाया और फिर बाद के मैं बाहर जाके देखा तो भाई लाइट ही चली गई थी और इतना पानी भरा था ये भी। तो आधा एक घंटा फिर इंतज़ार करा लाइट आने का, और उसका बाद में बाहर ने जाकर देखा तो भाई यो पाया जिसका डर सांप ते भी ज़्यादा लाग्या करे, यो है गोरिया। यहाँ जयश्री अपना मैचिंग के कुर्ता की बिंदी लगा के हो रही है। अरे इसकी तबीयत भी ख़राब हो रही थी, फिर लाइट आ गई थी तो पानी भर लिया था। पानी का काम तो हो गया था कंप्लीट, और बाद में जयश्री को यो गुड़ी हाथ लाग गई थी तो इसने पटक पटक के सुहावे थी हुई। उसका बाद में फिर 2-2:30 बजे सी हलवा बन गया था। हलवा बना था स्पेशल जूली खातर, क्योंकि 3-4 दिन तक वो रोटी नहीं खा रही है। उसकी भी तबीयत ख़राब हो रही है तो हलवा बना दिया था। और आज तो उसने हलवा भी ना खाया, बना जूली खातर और खाया हमने। तो फिर चिकू से मैंने जो लर्न करने का था वो करवाया पहला तो, और फिर इससे सुना तो इसने सारा ठीक ठाक ही सुना दिया था। फिर मैंने बाकी का अपना काम कर लिया था। और यहाँ चिकू ने और जयश्री ने जचा दिया है बर्तन। दूध दाध का काम हो गया था। मेरी आवाज़ ते ही पतो लाग रहो होगो आपने कि तबीयत ख़राब है, तो मेरा थोड़ा जी सा ख़राब हो रहा था तो मैंने नमकीन ले ली। अब माँ बेटी ने बैठ कर स्लेब के ऊपर दूध गर्म करते करते नमकीन खाई। जयश्री आ गई थी, जयश्री से दी, और वो देखो माटी का कुड्डा लगा के आई है ये। फिर शाम ने घास ने गई थी तो ये तीज देखी कल पहली बार। आपने देखी है कि नहीं, कमेंट करके ज़रूर बताइयो। चैतन्या तो इसका हाथ लगा लगा के देख रही थी। फिर रात ने चैतन्या का काम करवाया और 12 बजे वही जयश्री की इतनी तेज़ बुखार चढ़ा है ना। पहले तो मैंने इसका गोली दी, पट्टी रखी थी तो इसने सर्दी लागे थी, तो फिर पट्टी मैंने रखी नहीं। 12 बजे से 4 बजे तक इसने जो परेशान करी है ना, दो बार गोली देना के बाद भी इसकी तबीयत थोड़ी ठीक ना हुई थी। फिर 4:30 बजे से इसने बड़ी मुश्किल से सुआ के और फिर उठ के आ गई थी मैं बाहर। टाइम हो रहा था भाई 4:37 का, बाहर उठ के आ गई थी मैं। और आज मेरी नींद बिल्कुल भी पूरी ना हुई है। तो पहले तो पानी पिया, एफ्रेश बना के गर्म करके पानी में, फिर बना दी थी मैंने चाय, क्योंकि नींद खुलण खातर भाई चाय पीनी ज़रूरी है। चाय बना के पी और उसका बाद में दोनों बच्चा का कर दिया था मैंने लंच बॉक्स तैयार। बैग में लंच बॉक्स रखना के बाद वे दोनों कर दी थी मैंने स्कूल के लिए रेडी। आज इनका पैर के मैंने काला धागा बांधा था, तो ये अपना काला धागा दिखा रही। दोनों बच्चा ने स्कूल में भेजना के बाद फिर जयश्री की तबीयत अभी भी थोड़ी सी ख़राब थी, तो चिड़चिड़ी सी हो रही। फिर मैंने आधी झाड़ू निकाल दी थी, मेरा गला में हो रहा था दर्द। पहले तो अपना बैठ के एफ्रेश पिया मैंने और फिर कर दिया था मैंने घर का झाड़ू पोछा का काम कंप्लीट। मेरी भी बहुत ही ज़्यादा तबीयत ख़राब हो रही है, तो भाई जयश्री यहाँ नहा के हो गई थी तैयार और उसका बाद में फिर मैं भी नहा ली थी बाकी का काम करके। आज जयश्री और मैं दोनों जावांगा हम डॉक्टर के, तो पहले मैंने कुछ खा पी लिया था नहाना के बाद। यहाँ जयश्री खुद से सैंडल पहरन लगी, इससे ना पहरा गया तो फिर मैंने पहरा दिया था और फिर अपना बैग लेके मैं हो गई बिल्कुल रेडी।